होला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता सरस्वती माता के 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 घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता। और क्या यही सरस्वती पूजा में ब्रह्मा जी अइले सरस्वती पूजा में नहीं है सरस्वती पूजा में ब्रह्मा जी अइले ब्रह्मा जी अइले सरस्वती जी अइले ब्रह्मा अइले सरस्वती में अरे घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के जन जन में होला पूजनवा हो सरस्वती माता के लोगवा करेला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती। अरे यही पूजनवा में विष्णु जी अइले यही पूजनवा में जी अइले सरस्वती पूजनवा में विष्णु जी अइले सरस्वती पूजनवा में विष्णु जी अइले संगवा में लक्ष्मी मैया हो सरस्वती पूजा में संगवा में सरस्वती हो सरस्वती पूजा में संगवा में लक्ष्मी मैया हो सरस्वती पूजा के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के लोगवा करेला पूजनवा हो सरस्वती माता के दुनिया करेला पूजनवा हो सरस्वती। अरे यही पूजनवा में भोले बाबा अइले यही पूजनवा अइले भोले बाबा अइले हो भोले बाबा अइले भोले बाबा हो संगवा में अइले गौरी मैया हो सरस्वती पूजा में संगवा में मैया हो सरस्वती पूजा में घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती सरस्वती माता के सरस्वती माता के सरस्वती माता के सरस्वती सरस्वती माता के सरस्वती माता के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती। यही पूजनवा में राम जी अइले यही पूजनवा में राम जी अइले और लक्ष्मण जी अइले राम जी अइले और अरे संगवा में अइले सीता मैया हो सरस्वती पूजा में संगवा में मैया हो सरस्वती पूजा में घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती पूजा में घरे घरे सरस्वती पूजा में घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजन हो सरस्वती माता के यही पूजनवा में यही पूजनवा में कृष्णा जी अइले यही पूजनवा में कृष्णा जी अइले कृष्णा जी अइले बलिराम जी अइले कृष्णा जी अइले बलिराम जी अइले रे संगवा में अइले राधा मैया हो सरस्वती पूजा के सरस्वती पूजा के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती पूजा के घरे घरे होला पूजनवा हो सरस्वती माता के घरे घरे होला पूजा
पूजा नवा हो सरस्वती माता के। यही सरस्वती पूजा में सेवका लोग अइले, सेवका लोग अइले, यही सरस्वती पूजा में सेवका लोग। अरे मनवा से गावे भजनवा हो सरस्वती माता के, मनवा से गावे भजनवा हो सरस्वती पूजा के। घरे घरे होला पूजा नवा हो सरस्वती माता के, घरे घरे होला पूजा नवा हो सरस्वती माता के, घरे घरे होला पूजा नवा हो सरस्वती माता के।